आर्मी चीफ जनरल आसम मुनीर टल्ला फील्ड फायरिंग रेंज जो दौरो करे जंगी मुश्किन जो मुशाहिदो कयो आहे। ISPR तरफ़ां जारी कयल बयान में चयो वियो आहे त आर्मी चीफ जनरल आसम मुनीर जहलम वेझो टल्ला फील्ड फायरिंग रेंज जो दौरो कयो। आर्मी चीफ फील्ड फायर ऐं जंगी मुश्किन जो मुशाहिदो कयो। ISPR मूजिब कोर कमांडर 4 कोर लेफ्टिनेंट जनरल सैयद आमिर रज़ा आर्मी चीफ जी आजा कई। उन मौके ते पाक फौज जे तर्जमान चयो त जनरल आसम मुनीर खे मुश्किन जे तय थियल तरबियती मक़सदनि बाबति ब्रीफिंग ॾिनी वई। ISPR मूजिब आर्मी चीफ मुख़्तलिफ़ ऑपरेशनल मुश्किन अंजाम ॾियण में हवाई फौज, आर्मी एविएशन ऐं ज़मीनी दस्तनि विच में भाईचारे जी वाखाण कई। आर्मी चीफ फौजनि जी जंगी मुहारत ऐं जाराने जज़्बे जी तारीफ़ कई ऐं फौजनि जी बुलंद हौसले खे साराहियो। रपोर्ट राहब ॻाहू, इबरत न्यूज़, कराची।